साजन सवाई तो ते मेला सदाई प्या लगन। साजन सवाई तो ते मेला सदाई प्या लगन। मुरीद खादम सभई प्या अचन। सवाई घोट तो ते मेला सदाई प्या लगन। साजन सवाई तो ते मेला सदाई प्या लगन। वो तुझे दर ते धमालू हणन। साजन घोट तो ते मेला सदाई प्या लगन। अस्सलाम वालेकुम दोस्तों, मां तव्हांजो मेज़बान अली मोहम्मद मला। तव्हां ॾिसो पिया ॾंदो टीवी। साजन सवाई जे मेले जी तातरीन अपडेट। लाड़ जो मशहूर बुज़ुर्ग सूफ़ी ऐं वलीउल्लाह सैयद साजन शाह सवाई जंहिंजो उर्स मेलो 13 अप्रैल खां स्टार्ट थियणो आहे। मेले जी तयारियुनि जे हवाले सां तव्हांखे थोरो अपडेट करण जे लाइ हिते हाज़िर थियासीं। मेले जी जेका दावत आहे उहा तेज़ी सां जारी आहे। ॿारनि जी जेके विंदर जा सामान आहिनि, झूला वग़ैरह, साइकिलूं, ये सभु अची चुका आहिनि। ऐं शो लाइन जे अंदरि मौत जो खूह आहे ऐं हुन सां गॾोगॾु झूलनि जा जेके वॾो झूलो आहे हुन जा सामान अची विया आहिनि। ही सामान आहिनि कुझु जेके मौत जे खूह जा आहिनि, उहे तक़रीबन सभु अची विया आहिनि। ऐं अदावत जो कमु स्टार्ट थी वियो आहे। साम्हूं गाॾियूं अची वियूं आहिनि। कुझु सामान आहिनि जेके अची विया आहिनि शो लाइन जे अंदरि। दावत जो कमु जेको आहे उहो तेज़ी सां जारी आहे। ऐं 13 अप्रैल ऐं 14 शवाल ते पहिरीं धमाल आहे साजन सवाई जे मेले जी। ऐं काफ़ी सारा दुकान अचणु शुरू थी विया आहिनि। तव्हांखे ॾेखारियूं पिया लाइव मनाज़िर मेले जी दावत जा। तातरीन अपडेट आहे साजन सवाई जे मेले जी। ऐं ये मिठाई जा दुकान आहिनि, जेको मिठाई जो ठेकेदार आहे उन जा। हिते बि ॾिसो काफ़ी सारी दावत जेका आहे उहा थी वई आहे। ॿारनि जा झूला वग़ैरह, ॿारनि जी विंदर जो जेको सामान आहे उहो अची वियो आहे। साइकिलूं वग़ैरह ऐं जंपिंग थियनि था तरीन अपडेट मेले जूं। अॼु तारीख़ जेका आहे उहा 9 अप्रैल आहे। 9 अप्रैल ते मेले जा जेके मनाज़िर आहिनि 13 अप्रैल ते इंशाअल्लाह पहिरीं नमार आहे साजन सवाई जे मेले जी। सवाई घोट तो ते मेला सदाई प्या लगन। साजन सवाई तो ते मेला सदाई प्या लगन। साजन सवाई तो ते मेला सदाई प्या लगन।